स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा फोटोकॉपी। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी, और ई गाना के लिखले बाड़े कुंदन प्रीत जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आशीष वर्मा जी। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना के काल यानी 3 अक्टूबर के टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। ई गाना के रिलीज टाइम के अभी कुछ भी कंफर्म नहीं खे कि काल ई गाना के कितना बजे रिलीज कल जाई। जैसे ही कुछ कंफर्मेशन मिली हम आप लोग के बता देम। तब तक खातिर आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 3 अक्टूबर के ही रिलीज कल जाई और टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई। तो आज के ही वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।